ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के अंतर्गत लगभग 30 करोड़ रुपया के लागत ले बने भवन अउ दूसर अधोसंरचना के लोकार्पण करिन। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले 26 नवंबर 2020 म ले गे मुख्य परीक्षा म चुने गे अभ्यर्थी मन के साक्षात्कार 21 अक्टूबर ले आयोजित करे जाही। अउ कवर्धा शहर म शांति व्यवस्था फेर स्थापित करे बर शांति रैली निकाले गिस। उहें, भारतीय जनता पार्टी के प्रतिनिधिमंडल ह राज्यपाल ले मिलके पार्टी नेता मन के खिलाफ दर्ज एफआईआर के विरोध म ज्ञापन सौंपिन। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी-बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ ओखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के अंतर्गत लगभग 30 करोड़ रुपया के लागत ले बने भवन अउ दूसर अधोसंरचना के लोकार्पण करिन। एमा विश्वविद्यालय परिसर स्थित नवा बने कृषि विज्ञान केंद्र भवन, अक्ती जैव विविधता संग्रहालय, नवनिर्मित नॉलेज सेंटर भवन, रिकॉर्डिंग स्टूडियो अउ फाइटोसैनिटरी प्रयोगशाला के लोकार्पण शामिल हरय। एखरे संग वर्चुअल रूप म उद्यानिकी महाविद्यालय जगदलपुर अउ कृषि महाविद्यालय रायगढ़ के नवा बने भवन, बालक छात्रावास, कन्या छात्रावास भवन अउ कृषि महाविद्यालय म बने 16 ठिन ई-क्लासरूम के घलो लोकार्पण करिन। ए मउका म ओमन धान, करायत, सोयाबीन, मक्का अउ रसभरी समेत आठ फसल मन के उन्नत प्रजाति के बीजा के संगे संग विश्वविद्यालय डहार ले विकसित करे गे चावल म प्रोटीन अउ ग्लूकोज ल अलग करे के तकनीक के लोकार्पण करिन। प्रदेश म कोविड के सक्रिय मामला के संख्या सरलग कम होवत हे। प्रदेश के सात ठिन जिला बालोद, कबीरधाम, गौरेला पेंड्रा मरवाही, सरगुजा, बलरामपुर रामानुजगंज, नारायणपुर अउ बीजापुर म अभी कोरोना के एको मामला आगू नइ आए हे। वर्तमान म राज्य म 215 मरीज मन के आने-आने अस्पताल या होम आइसोलेशन म इलाज चलत हे। ए समय प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर 0.12 प्रतिशत हरय। काली प्रदेश म कोरोना संक्रमण के 24 ठिन नवा मामला आगू आइस हे। राज्य के 18 जिला मन म काली कोरोना संक्रमण के कोनो नवा मामला नइ मिलिस। राज्य म कोरोना ले बचाव खातिर अब तक 1 करोड़ 98 लाख 73 हजार ले जादा कोविड के टीका लगाए जा चुके हे। प्रदेश म 1 करोड़ 41 लाख 18 हजार ले जादा लोगन मन ल पहली टीका अउ 57 लाख 55 हजार ले जादा मनखे मन ल दुनों टीका लगाए जा चुके हे। एती, कोविड के तीसरा लहर के आशंका ल देखत दुरूग जिला के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र अहिवारा म लोक स्वास्थ्य यांत्रिकी मंत्री गुरु रुद्र कुमार ह लइका मन बर 10 ठिन बिस्तर वाला वार्ड के शुभारंभ करिन। संगे संग ओमन अहिवारा विधानसभा क्षेत्र बर एम्बुलेंस सेवा के घलो शुरुआत करिन। कोविड के कारण मृत व्यक्ति मन के परिजन अउ आश्रित मन ल राज्य आपदा मोचन निधि के तहत 50,000 रुपया के अनुग्रह राशि दे जाही। ए संबंध म राज्य सरकार डहार ले दिशा निर्देश जारी करे गे हे। अनुग्रह राशि बर कोविड ले मृत मनखे मन के परिजन अउ आश्रित मन ल निर्धारित प्रारूप म संबंधित तहसील कार्यालय म 15 अक्टूबर तक आवेदन जमा करना होही। आवेदन के संग आधार कार्ड के छायाप्रति, बैंक पासबुक के छायाप्रति अउ डेथ असर्टेनिंग कमेटी, सीडीएसी समिति डहार ले जारी प्रमाण पत्र घलो संलग्न करना होही। सीडीएसी प्रमाण पत्र मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी कार्यालय म आवेदन देके बनाए जा सकथे। जारी दिशा निर्देश अनुसार निर्धारित प्रमाण पत्र समेत आवेदन प्राप्त होए के 30 दिन के अवधि म अनुग्रह सहायता राशि के भुगतान करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग पीएससी डहार ले 26 नवंबर 2020 म 175 पद बर ले गे मुख्य परीक्षा के परिणाम के आधार म 522 अभ्यर्थी मन ल साक्षात्कार बर चुने गे हे। चयनित अभ्यर्थी मन के साक्षात्कार 21 अक्टूबर ले आयोजित करे जाही। बता दन कि फरवरी म राखे गे राज्य सेवा प्रारंभिक परीक्षा 2020 के परिणाम के आधार म 2763 अभ्यर्थी मन के चयन मुख्य परीक्षा बर करे गिस। एखर लिखित परीक्षा 26 ले 29 जुलाई 2021 के आयोजित करे गे रिहिस। उहें, संघ लोक सेवा आयोग नई दिल्ली डहार ले आयोजित सिविल सर्विस प्रारंभिक परीक्षा 2021 अवइया 10 अक्टूबर के दू पाली म राखे जाही। परीक्षा बर रायपुर जिला म 39 ठिन केंद्र बनाए गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर स्थित अपन निवास कार्यालय म उच्च स्तरीय बइठका म कवर्धा के कानून अउ व्यवस्था के स्थिति के समीक्षा करीन। बइठका म गृहमंत्री ताम्रध्वज साहू, वन मंत्री मोहम्मद अकबर अउ पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी, रायपुर रेंज के पुलिस महानिरीक्षक आनंद छाबड़ा शामिल होइन। एखर अलावा वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले कवर्धा जिला के प्रभारी मंत्री टीएस सिंहदेव, दुरूग रेंज के पुलिस महानिरीक्षक विवेकानंद सिन्हा, कवर्धा के कलेक्टर रमेश कुमार शर्मा अउ पुलिस अधीक्षक मोहित गर्ग शामिल होइन। इही बीच, कवर्धा शहर म शांति व्यवस्था फेर स्थापित करे बर आज सर्व समाज प्रमुख, जिला प्रशासन, व्यापारी संगठन अउ जनप्रतिनिधि के उपस्थिति म शांति रैली निकाले गीस। ए दौरान लोगन मन ले शांति व्यवस्था अउ सद्भावना बनाए राखे के अपील करे गीस। एखर पहिली कलेक्टर के अध्यक्षता म काली पुलिस अधीक्षक, नगर पालिका अध्यक्ष अउ सर्व समाज प्रमुख मन के बइठका होइस। इही बीच, पुलिस ह कई झिन लोगन मन के खिलाफ मामला दर्ज करे हे। एमा राजनांदगांव कवर्धा लोकसभा क्षेत्र के सांसद संतोष पांडे, पूर्व सांसद अभिषेक सिंह समेत भाजपा अउ विश्व हिंदू परिषद के 14 मनखे मन के नांव शामिल हरय। खबर के मुताबिक, ए मामला म 59 लोगन मन के गिरफ्तारी होय रिहिस, जेमन ऊपर बलवा समेत कई ठिन धारा लगाए गे रिहिस। एती भारतीय जनता पार्टी के प्रतिनिधिमंडल ह राज्यपाल ले मिलके कवर्धा मामला म पार्टी कार्यकर्ता मन के खिलाफ एफआईआर दर्ज करे के विरोध करत ज्ञापन सौंपिन। देश के आजादी के 75 बछर पूरा होय के मउका म आजादी के अमृत महोत्सव के तहत प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले प्रश्नोत्तरी कार्यक्रम शुरू करे गे हे। एमा छत्तीसगढ़ी बुलेटिन सुनइया मन बर आज के सवाल हे, बछर 1876 के आदिवासी विद्रोह के बेरा बस्तर रियासत के राजा कोन रिहिन? सवाल एक घव अउ सुन लेवव। बछर 1876 के आदिवासी विद्रोह के बेरा बस्तर रियासत के राजा कोन रिहिन? श्रोता मन ह अपन जवाब ईमेल आईडी raipursawal@gmail.com म या फोन नंबर 9424208182 म एसएमएस के माध्यम ले भेज सकत हें। जउन श्रोता के सही जवाब सबले पहिली मिलही, ओला विजेता माने जाही अउ ओखर नांव के घोषणा काली के छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन म करे जाही। संगे संग ओला प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रमाण पत्र घलो जारी करे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। जशपुर जिला के स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी विद्यालय मन बर शिक्षक मन के भर्ती प्रक्रिया म अनियमितता पाए जाय के सेती राज्य सरकार ह जिला शिक्षा अधिकारी एसएन पंडा ल तत्काल प्रभाव ले निलंबित कर दीन। एखरे संग जशपुर कलेक्टर ल भर्ती बर फेर ले विज्ञापन जारी करे के निर्देश दीन हे। राजनांदगांव जिला म मोहला थाना क्षेत्र के गांव म एक तेंदुआ के हमला ले तीन मनखे मन घायल होगे। घायल मन ल मोहला स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हे अउ राज्य सरकार ह लोक सेवा गारंटी अधिनियम के अंतर्गत संचालित ई-डिस्ट्रिक्ट परियोजना के पोर्टल मेंटेनेंस के काम करे जात हे। एखर सेतिर ए पोर्टल आज संझा 5 बजे ले 11 अक्टूबर बिहनिया 9 बजे तक बंद रिही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के अंतर्गत लगभग 30 करोड़ रुपया के लागत ले बने भवन अउ दूसर अधोसंरचना के लोकार्पण करिन। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले 26 नवंबर 2020 म ले गे मुख्य परीक्षा म चुने गे अभ्यर्थी मन के साक्षात्कार 21 अक्टूबर ले आयोजित करे जाही अउ कवर्धा शहर म शांति व्यवस्था फेर स्थापित करे बर शांति रैली निकाले गिस। उहें, भारतीय जनता पार्टी के प्रतिनिधिमंडल ह राज्यपाल ले मिलके पार्टी नेता मन के खिलाफ दर्ज एफआईआर के विरोध म ज्ञापन सौंपिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।